ग्राम पंचायत राज रामगढ़ से मुखिया पद के सुयोग्य कर्मठ ईमानदार अनुभवी एवं विवेकशील शिक्षित एवं समाज सेवी महिला प्रत्याशी श्रीमती पूजा देवी जेकर चुनाव निशान ईवीएम मशीन के क्रम संख्या 11 पर अंकित बा। काठ गाड़ी छाप। हाँ भैया, काठ गाड़ी जौन में आगे बैल रहे सो आ पीछे लकड़ी के गाड़ी होला, सामान ढोल जाला, उहे काठ गाड़ी चुनाव चिन्ह बा जौन 11 नंबर पर बा। याद रखे के बा, ये पूजा देवी के चुनावी निशान हो, क्षेत्र के जनता के अरमान हो। भाई हमारा दरोगा भारती जे समाज सेवी बनी वहाँ के आन बान के शान हो, तो याद रखे के बा, भुलाए तो नहीं खे। काठ गाड़ी चुनाव चिन्ह जौन क्रम संख्या 11 पर अंकित बा। अपना बूथ पर जाके 11 नंबर ईवीएम के 11 नंबर के सामने नीला बटन दबावे के बा। भारी बहुमत से हमारा पूजा देवी के जिता के अपन मुखिया बनावे के बा। काठ गाड़ी निशानी लेके आइली हो पूजा देवी, एही बटन दबई हो। काठ गाड़ी निशानी लेके आइली हो पूजा देवी, काठ गाड़ी निशानी लेके आइली हो पूजा देवी। 11 नंबर जन भूलई हो। चाची एही बटन दबई हो। याद रखे के बा भैया, ग्राम पंचायत राज रामगढ़ से मुखिया पद के सुयोग्य कर्मठ ईमानदार शिक्षित एवं समाज सेवी लोकप्रिय एवं न्यायप्रिय महिला प्रत्याशी श्रीमती पूजा देवी जेकर चुनाव निशान ईवीएम मशीन के क्रम संख्या 11 पर अंकित बा। काठ गाड़ी छाप। याद रखी, काठ गाड़ी छाप, भुलाई जन काठ गाड़ी छाप। यही काठ गाड़ी छाप के सामने वाला नीला बटन के दबा के भारी बहुमत से हमरा पूजा देवी जी के जितावे के बा। जिता के अपन मुखिया बनावे के बा, विजय श्री के माला पहिरावे के बा, पंचायत के गरिमा बढ़ावे के बा, भाई दरोगा भारती जी के पगड़ी के लाज के बचावे के बा। चौबरी सभा पर मिलल बा मौका, सुनाय किसान भाई खोई हो जानी धोखा। खोई हो तू धोखा। काठ गाड़ी निशानी लेके आइली हो पूजा देवी, काठ गाड़ी निशानी लेके आइली हो पूजा देवी, एही पर बटन दबई हो। हो इनके के विजयी बनई हो। याद रखिए भैया, जय हो जय हो। ग्राम पंचायत राज रामगढ़ से मुखिया पद के सुयोग्य कर्मठ ईमानदार अनुभवी एवं विवेकशील शिक्षित एवं समदर्शी महिला प्रत्याशी श्रीमती पूजा देवी जेकर चुनाव निशान ईवीएम मशीन के क्रम संख्या 11 पर अंकित बा। काठ गाड़ी छाप। भुलाए के नहीं के काठ गाड़ी छाप। याद रखे के बा काठ गाड़ी छाप। यह तो एक ऐसा चुनाव निशान बा जौन के भगवान और इंसान दोनों मिल के बनौले बड़े।
ए महाराज काठ गाड़ी धुलाई जौन अब बूथ पर जाके ठकुआई जौन काठ गाड़ी के छानने वाला नीला बटन के दबावे के बा भारी बहुमत से पूजा देवी के जितावे के बा अपन मुखिया बनावे के बा सब कसे कहतनी बात समझाई काठ गाड़ी जनी तू भूल होए भाई सब कसे कहतनी बात समझाई काठ गाड़ी छाप जनी भूल होए भाई अरे दरोगा भारती के अरे पगड़ी जो गावे के बा ये भैया बाबा हो पूजा देवी के अब की मुखिया बनावे के बा इनका के विजय बनई हो जय हो काठगाड़ी में शामिल लेके ओइली हो पूजा देवी इनका के जब की जीतई हो बावे निशानवाई एही को बटन दबई हो